चली देख लिए नहीं हमारे गाँव। हाँ एक से एक नमूना हमारे गाँव में रह के देखे के जाना तनी हम गाँव देखे अइला हमके जानते हो नहीं अब से प्यार हो तो हम आप खातिर नहीं ला सही बहाना बना देला कि जाता नहीं तोर बहनिया का तनी समाचार ले आई तो वो हम लोग कहिए लेके ठीक बजाई। चली वो तो ठीक है बारे अच्छा करी ना किया अरे साया साड़ी फिचरे बालू चोली बने आइन लागेलू बड़ी फाइन हमार सड़ुआइन लागेलू बड़ी फाइन। एक से एक गाना मैंने सुनत रही ना गाना सुनी ना अपने से निकाली ना जानते हैं गाना हम गाई ना ठीक है बा कहनी ना कि देखी हो गए रूम तैयार होता हमने के चली ना उद्घाटन कर दिया जा। हाँ रे मैं अभी वहाँ पूजा पाठ करा के बतले उद्घाटन पाठ तो एक अलग बड़ पूजा कौन होला जी काहे ना होला जी पहले घर में प्रवेश करे से पहले भगवान के स्थापना कइल जाला। चली तब मड़ई में करे खिया देही मड़ई में के जाता हो मड़ई में गरई सड़ुआइन खइबू कि ना हमारा से बाजा बजइबू कि ना। हां खूब ना बोला तनी अब रौरा ले ना बजवाई ते बताई मर्द ले झूठ बोलनी सास ले झूठ बोलनी आ ससुर ले झूठ बोलनी झूठ बोल के है ना के जातनी बहनोइया के अपना दिखावे जानतनी महीना में 4 दिन हम ही आ जातनी आ 4 दिन रहुआ आ जाई बहाना मार के घूमे खाती अपन बहिन तब तो हमनी के कमवे बनल बाटे। हां जानत नहीं इतना रिक्स ना खेलियल जरूरी जी हम जानते बानी कि यहाँ के कैसन दिमाग के हनी तनी तनी एक एगो बतिया में लागेलन पकड़े। अरे उ सारू भाई ना करत रही कैसे तरी करतई सारू भाई दिलदार है हम कुछ ना कही हम जानत है। हां लेकिन पता चले त गान मार के रख रही अभी खाली मजाक कर ऐसे ही मजाक में कह दल रही के जाते अपन बहन होई थी है कहता ओई घर न मरले रहला। हां पूरा जाने नहीं तो बन जाने कुल बात छोड़ा चल हमनी के चल के और काश के प्यार कइले हमरा ढेर दिन हो गेल बा काश के आपके दीदिया में मौजे ना मिलेला हनु। हां चली में जवन मिलेला तवन अब ये बताई प्यारे का काहे कि सब का में बटा जाई प्यार ये काहे कि जौन एगो मेहरारू में मजा मिले 10 गो में तो काहे चलिए देखिए अब कितना दूर लिया जाए आधे ना जी हम यहाँ बसवड़ी धीरे बैठल जी बसवड़िया धीरे बैठल जी। हां बल्कि हम तो कहते नहीं अरे ठीक बाटे अरे माई हई रोड हवे जानत नहीं कबो केने से के चढ़ल बा जवानी पानी झाड़ लेबे के अब गमछा बिछा के मजा मार लेबे के हई गमछा के कोही मत गंदा करी से ती में चली होने पहले अरे महाराज फिचाई ना ओहर कहां लिया के जाता नहीं आई बताओ तनी। हां आई ने का कोई हइए नहीं खे खाली हम बानी आप बानी ए जी ठीक देखो ए जी ठीक बा साइड में चली तब गमछा बिछाई मजा मारी बारा फोटो दे रहा और कैसे का पेन्हा सिंह भइल बनी एकदम पेन्हा सिंह जब से उ ना होला तब से हमरा एकदम बेचैनी धरे रहेला जान हां उतर के देखिए का हमरा लाग काश के हो जी ना तो एकदम शांति से बतियावली तो कोई पकड़बो नहीं करी कोनी न। हां चारों ताक झाक लियल जाला हुआइले ना रहल जाला तो दूर दूर से तो कोई नहीं खेलो को के बा जनई ले हटू हम बिन रो हां खोला अपन का काचा कहीं के हम बहिन के बात ना रही तनु खोला अपन काचा हमरा अच्छा लगता कुछ माने बोलत रही ना बिछाई गमछा जा आई गमछा बिछावे के माजा मारे हमारा संगे चलो मकैया में सरहज जी। हां बड़का मकैया में लेके आइल बन ना हम तुहरा प्रीतिया में दिल के दुनिया लुटा देले बानी है ना तू मानो न मानो ये सरहज अपन मारा देले बानी हम तुहरा प्रीतिया में आटा लेखा पिसा गइल बानी उन्हें कुछ ना चली सुते गरम लागता जी गरमी में मजा देही गरमी में मैदा फायदा करी गरमी फायदा ना करी हार्जा करी ऊपर ले इतना धड़कता कि का बताई नीचे से उहे हाल बा। अरे भइले परेशान बा बेसन मंगा दे आ छोड़े तेल उसे राजा जी से पिया दे नहीं सुई दवाई ना फायदा करी अरे ना शुरू से जल्दी लेट होता है जल्दी करी ठीक बात पसारे हां हां गोड़वा खोली ना हां हां पूछे के बा बोला गांव के में का करे के बा बोलंगियो तो खाली रहला घरवा अरे गोड़ा में काट गोड़ी गरा जी वे कहत रहे कि उघार के दिखाओ का सर जी
हाल चल तो ठीक है भाई कल सुबह कहाँ चल गई हमारा हम जाके लेट होता रहा तो ऐसे कहीं के 6:30 तो भेंट करके जाए। अच्छा सवेरा में बड़ा चिंता रहल ह तो खाली के किताई नहीं है तो काहे ना उज गए ही निकाल रहा काटावा ना कहाँ धसल काटावा अरे हो जे कहीं के महाराज उल्टा सीधा मत चले तो हो जे काट पे कूद गई यहाँ के काटा कुछ ज्यादा नहीं धसत हाँ? ये कटवे लेके आवत माने और कहीं जरूर नहीं के जगह देखे धसावे के ये हमारा चलो वो हमरे मेहरो मिले लेके वो उल्टा सीधा लगा सोचे हाँ? उल्टा सीधा देखा तो नहीं सोची नहीं ये ही तई करता ताली जी अरे गलती सोचता नहीं उसमें कोनो बातें नहीं के कहा जी। ना ना तू तो चुपे रह देखिए रउआ ऐसा बात कर दे तो हम आज के बाद अइबो ना करब। हां आ जाइल बोला ना हैं? आ जाइल बोला ना आज तो आगे बता वही तो जाते ना बिया रोज कर लेके जाई जाई तू मत ये तब हम ना आई तो ए काहे ना और जी बोलो हमार ना। बहन से रिश्ता के उतोड़ पैदा नहीं के अरे भइल। महाराज जी नहीं आ पाए खिला दे मुड़ी ना अभी जो ना अभी ना, ना ना, जी। बाद में चलिए अभी बढ़िया आपके नहीं बुलावले कल परसों ले आए हाँ ठीक ठीक बा तब हम चलत नहीं ना आपे से भेंट करे खातिर रुका चलो अभी थाना में एगो पेपर पर बनवा देता नहीं थाना में अब लोग बोले ना महाराज थाना में डर लगला क्या करवाते नहीं जी ना खाली पकड़ा गए खूब गाड़ी में डंडा डाल डाल के हिले लसन हां तो चलो तो इनके पास बजर फुजल निकाल दिया तो ना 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 चले हमरा जी ए सर जी चल यहीं जाए जाए आराम से घरे जाए काहे हम जाई जी इनका संगे हमार घर द्वार नहीं खे तब हां हमें मेहरान नहीं कैसे वो बात कर सही कहल जाए कि देखी कब कान से सुनल आंखें से देखल बात भी झूठ उतना जला सुगर में रोला का आराम देखनी गमछी बिछा के घर ले हां तो गमछी बोय के खातिर कि माटी ना लागे अच्छा माटी ना लगे गोड़बो ना करी नीचा मान ला इनका कटो फसाता बड़ा तेज हो रहा है और क्यों कटवा हटी बक कुछ बक के बक खाली एक बात हम चलत नहीं सर आई हां ठीक जाई रोला लागेलू बड़ी फाइन आ जा समा के आ जी ठीक बा ना मती क्या करत रही है कुछ ना ओकर संग रही ना काहे बोलल तू महीना में ठीक करी हम ना बोल रहे बहन एवरेज लड़वा के जतने अचार ले ले जा अरे अचार ले ले यार तो दो तीनों चार दिन ना भूल गईले तले फिर देखत नहीं कि आ जाइल हमके पता ना हम घरे के नहीं तब जन है कि नहीं आइल तले निकल गल फिर सिवान में लेके आ देखो ये खा घारा दिखाए खातिर लेनी हो हयन चैटिंगवा के लिए मोला छूटल हम देख लेनी हां हमके तो पता ना चल रही त आई लव यू की इस पता नहीं क्या गईले बड़ी 1:30 बजे रात ले हम पागल हो गल तो ना नहीं लगा ना क्या करथई कुछ ना कुछ ना हई गमछी बिछा के पता नहीं क्या क्वेश्चन के शुरू काट और कुछ ए जी देखिए हमारे से गलती हो गई माफ कर दी सूर्य आज के बाद ना रखो आज के बाद मतलब ना रखो मतलब ये गलती हम करी ना हमहू करतन तू इधर काट धसाओ हम कौन दिक्कत ना हाँ ना जी आज के बाद हमसे हुई तो बोलब लेकिन ऐसा मत करें तो जियत हम मर जाई ता 4 साल शादी के हो गेल त 4 साल होइल ना ना 4 साल ना भइलो हां 4 साल ना अभी हाल ही 5-6 महीना होत हुई हां तो ठीक है 5-6 महीना हमहू करतन ना ऐसा मत चल रहा पहले घर चल रहा के खाना दाना हम खाना नहीं